نسبت پیار سان سرکار مدینہ تے ایک مرتبہ درود شریف ہاں موکلیو مالک سیاں تے پانجو دا رحمت موکلی دو ہی خاص اللہ جے کرم جو وقت ہے یہ اوا محفل جیکا محفل ایمانی نورانی قرآنی محفل ہے امید مالک سائیں اج کہ بے پانچ بندے کے پانچ کرم کا خالی نہ کر اللہ جی رضا خاطر یہ محفل منعقد پرے پرے کا دوست پانجا گھر قیمتی وقت سیڑھائے اللہ جے حوالے کرے پیادل سوارن تے اچی ان محفل میں شریک تھیا ہی کرم کو معمولی نہ ہے ہی اوہ کرماں ان وقت ان محفل کے متھا ملاکن جو قطاروں پہ جی قطار میں قطار تانجو عرش مولا جے ہیٹھاں قطاروں کو پہ جی رہی ان سبھی جی آہاں جے لائے دعا ہے اللہ کا ارضا مجھا مولا انن تو نن بندن غیبت ایمان آندو تو مٹھے مالک راضی کرے تو انجھے رضامند خاطر پرے پرے کا پندرہ کرے حق سچاری محفل میں شریف جاہن اج تو انجھے لائے پارا پانجی انی حکمہ کے پانجی امت تہیں پہچائیں دو تو ملائک مجھے کہنے وقت تو سانجھے لائے دعائیں گھو ربانہ کریمہ رحیمہ ان جو فضل عام جاری ساری ہے اللہ صلی علی سیدنا محمد النبی الامی الطاہر المطہر وعلی آلہ وسلم الحمد لله الحمد لله رب العالمين والعاقبة للمتقين الصلاة والسلام على سيد الأنبياء والمرسلين أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم وعلمك ما لم تكن تعلم وكان فضل الله عليك عظيما صدق الله مولانا العظيم وصدق رسوله النبي الكريم تمام حمد و ثنا تعریف اللہ پاک لایا ہے جے مالک اج اساں جے متا خاص پانجو کرم فرمایو ہے اماں خوش نصیب آہو اللہ تعالی
पांजे फजल कर्म से सरकार की दीद के उत पहुंचाया है जाते बे जदीद न थी पहुंची सके करीमन जो क्याम मदीनतुल मुनव्वर में सरकार जी रूहानी नजर सारी कायनात ते पान कें जंग जे मौके में सरकार जो वजन न थो बाकी आम लश्कर के वे मोकिल पान चंद साहबन सा पांजी मस्जिद में वेही रहा अल्लाह के जिक्र में मशहूर रहा मलाइक जो नज़ूल हो जंग जो झंडो एक असाब खेलने तू हथ में खड़ ये अलम तुझे हथ में जैसे बई धुरियों उन्हीं मास से पाती हन जंग शुरू हुआ कुछ अरसे खां बाद पान साई जन मायूस जो इजहार फरमायो फरमायो तो पांजे भा जैसे हथ में अस अलम दिनों से वो शहीद थो उनकी मफ़त लाए दुआ करो सरकार जहाँ भी हथ मुबारक मथे हैं तमाम साहबा कराम भी अड़ी दुआ घूमी रहा है जंग हल थी पी फरमा तो हाने अलम जंग जो जाफर के हथ में आ थोड़े अरसे खां बाद पान फरमायो तो पांजे भा जाफर ला दुआ घुरो मखरजी वो शहीद थोड़ा हाने झंडो अलम खालिद के हथ में तमाम बड़ी शिद्दत से जंग हली रही है खालिद इन जंग के कम में तमाम होशियार हो थोड़े अरसे में फतेह थी पान सरकार के पाप चेहरे में मुर्क की हालत पैदा थी पान फरमाया तो अवान के मुबारक जंग फतेह है मदीनतुल मुनव्वर शाम हजारन जो फासलो हजार माइल हजूर साईं जन पंहिंजी मस्जिद में वेठा आहिनि सारो मनज़र जंग जो ॾिसी रहिया आहिनि उहे वक़्त जो हाल तो पंहिंजे ग़ुलामनि खे उन उमत खे आयलनि खे ॿुधाए रहिया आहिनि असांजो ईमान अक़ीदो आहे ही सभु अलाह जी अदा आहे जंहिं महबूब ख़ुदा जे प्यारे नबी ख़ुदा जी अता सां जंहिंजो क़याम मदीनतुल मुनव्वर में पाण वेठा आहिनि साहबनि सां गॾु अलाह जे ज़िक्र में मशहूर आहिनि शाम में जंग हले थी पई सारो बयान जंग जो ॿुधाए रहिया आहिनि जेकॾहिं मुस्तफ़ा जी नज़र इहा हिते पहुती आहे त हीअ महफ़िल सरकार खां परे असांजो ईमान आहे अक़ीदो आहे त अलाह जी अदा सां मदीन वारो साईं तहत सराता आशम अलाह ताईं सारी काइनात खे ॾिसी रहियो आहे ऐं उन्हनि खे सुञाणे बि रहियो आहे ईअं फरमायूं हिकिड़ा उहे उमती आहिनि जेके असां ते दरूद मोकिलनि था मगर उन्हनि जी दिलि असांजी मुहबत खां ख़ाली आहे ज़बान हले थी पई उहो दरूद मलाइक पहुचाइनि था ॿिया उहे उमती आहिनि जिन जी दिलि में
असांजी मोहब्बत पंहिंजी जान खां वधीक आहे, असांजी मोहब्बत पंहिंजे वालदेन खां वधीक आहे, असांजी मोहब्बत पंहिंजी औलाद खां वधीक आहे, असांजी मोहब्बत वन्नास अजमईन जेके बि इंसान आहिनि इन सभिनी खां वधीक आहे। असमा सलात अहले मोहब्बती व आरिफहुम, इन्हनि जो दरूद असां ॿुधूं बि था, इन्हनि खे सुञाणूं बि था। ही आहे मोहब्बत, ही आहे निस्बत, ही आहे सरकार सां प्यारु। प्यारु केरु बि आहे, किथे बि आहे, दरुद पाण उन जो कमु सुञाण मदीना वारे साईं जो कमु। जंहिं दिलबर मालिक जे कर्म सां अॼु असांखे सुञातो त क़यामत बि साईं सुञाणींदो। पुट पीउ खां बेज़ारु हूंदो, पीउ पुट खां बेज़ारु हूंदो, धीउ माउ खां बेज़ारु हूंदी, माउ धीउ खां बेज़ारु, भाउ भाउ खां बेज़ारु हूंदो, ऐं मुंहिंजो महबूब पंहिंजो उमत जी परेशानी। अलाह मफ़िल उमती, इहा अल्फाज़ मुबारक हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जॾहिं लहद में लाथो अथऊं, साहबी जो नालो मां मिसरी वियो आहे, हाणे मां किताब में पढ़ियो इहो बयानु। उन जी तमन्ना थी त क़यामत जुदाई पइजी वई, कॾहिं त प्रिय खां परे न हूंदासीं। अॼु अलाह पाक पंहिंजे नबी खे घुरायो आहे, असांजे अखर खां परे थी रहियो आहे, छो न लही अंदरि वञी ॿीहर आख़िरी दीदार करे था। ही क़ब्र में लथो आहे, लहण सां नज़र हिन जी पाक चेहरे ते पहुती आहे, सरकार जा लंब हलनि था। तमामु वेझो थी करे पंहिंजे कन खे लबन ते रखियो, आवाज़ आहे, अल्लाह मुफ़िल ले उम्मती, या अल्लाह मुंहिंजी उम्मत, मुंहिंजी उम्मत, मुंहिंजी उम्मत दुनिया में अचे न, अम्मा जे पेट खां तशरीफ़ थिए, उम्मत खे यादि करे दुनिया मां वञे त सुभान अलाह उम्मत खे यादि कंदो वञे। क़यामत जे ॾियारे को कंहिंजे में हूंदो, को कंहिंजे में हूंदो, मुंहिंजे पीड़ीअ खे पंहिंजे गुनहगार उम्मत यादि। इन्हीअ जे लाइ असांजे मथां हक़ु आहे, जीअं त महबूबनि जी असां सां मुहबत आहे, असां सां प्यारु आहे, असांजो हर दुख हर ग़म नबी साईं सही कोन सघे थो पियो, त असांजे मथां बि हक़ु आहे त असां उहो वास्तो रखूं जो पंहिंजी हर ख़्वाहिश, पंहिंजो हर इरादो मुस्तफ़ा जे इरादे सां क़ुर्बान करे, पंहिंजे इरादे खे पोइते रखी, सरकार जो इरादो साम्हूं रखी, उनखे चिमड़ी पऊं, तव्हांजो इहो इश्क निस्बत वारो भाकुरु मौत जे वक़्त ताईं हलंदो रहे। चओ आमीन, हथ खणी चओ आमीन। या रबुल आलमीन, तसल्ला कर, तसल्ला कर, व आरिफहुम, अॼु नबी पाक तक सुञाणे रहियो आहे, तुंहिंजो आवाज़ ॿुधी रहियो आहे, सलातो सलाम सरकार जी बारगाह में पहुची रहियो आहे, तूं हिते दरूद मोकिले थो, इश्क जो नारो हणे थो, उते मुंहिंजो सोनो दुआ घुरी थो लाइ आमीन। कहिड़ो न करीब नबी असांखे अदा थियो आहे। अॼु ॾिसो त हिन वक़्त जी हालत खे, माण्हू इन पार खां भुलिजी चुका आहिनि, इन पार लाइ को ख़्यालु कोन्हे को। इलेक्शन करीब आहे पाकिस्तान में, सॼो ॾाढो उहे साइल जिनखे इलेक्शन विहण में उमेदु हुई, अचनि पिया, दुआयूं घुराइनि पिया, पर कॾहिं ईअं कह न चयो साईं मुंहिंजी दुआ घुर। अलाह पाक दुनिया में रहाए, पंहिंजी रज़ा में रहाए, ईमान ते ख़ात्मो थिए, सकरात में कलम नसीब थिए, क़याम जे हारे असां महबूबनि जे आगोश ऐं प्यार में हुजऊं। हेॾे को तवजो ई कोन्हे को दोस्तो, दुनिया जेका तुंहिंजे मुक़दर में असां मिलंदी रहंदी, मिलंदी रहंदी, जंहिं ख़ुदा ख़लकियो आहे, अलाह ख़ालिक़ु कुल शयुनि, जंहिं हर शइ खे पैदा कयो आहे, हू ख़ालिक़ु आहे, ख़लकींदड़ आहे, ॾींदड़ आहे, विराईंदड़
ॾींदो आहे इहो वंड तोखे मिलंदो पियो त उहा दुआ घुर जो असांजे लाइ चङा ई नसीब थिए सकरात में असांजी ज़बान कलमे खां न भुलिजे क़याम जे ॾियारे दुनिया में जंहिंखे जंहिंसां मुहबत उहो उन सां गॾु हूंदो असांजी निस्बत दिलबर सां सची हुजे त उमेद आहे तुंहिंजो हथु हूंदो सरकार जी पाक दम चओ हथ खणी सुभान अल्लाह सुभान अल्लाह हथ खणी चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह तुम यहां सुभान अल्लाह कहते हो शैतान भाग जाता है। एक मतबो प्यार काफ़ी बंदा अलीअ जे नारे खां मिड़े की ॿाहिरि पिया अली जे नारे खां शैतान की ॿाहींदो आहे हली रही आहे इन में हिकिड़ो वक़्तु साईं जे मथां अचे नज़र सरकार जी पहुती 500 काफ़र हर हिकु तलवार हथ में आहे पंजनि सौ जो गॾिजी हमिलो नबी करीम ते थिए पाण बुलंद आवाज़ सां ऐलान फरमायो आहे को इनखे मुंतशर करे को बि कोन आयो अली ख़िदमत में हाज़िर या रसूल अल्लाह फिदा कबीओमी हुकुम मां अली हाज़िर आहियां अली इन काफ़िरनि खे मुंतशर कयो हाज़िर मुंहिंजा साईं नबी सी अली लाइ दुआ घुरी मुंहिंजा मौला हिन पंहिंजे बंदे जी पार थी अली पंज कदम साईं खां परे वञी नारो हयो अलाहु अकबर अलाहु अकबर इन नारे जो एॾो त असरु पियो त काफ़िर वाइड़ा थी विया परेशानी थी वई को काथे किरियो को काथे किरियो कंहिंजी जुती किरी कंहिंजो रुमाल किरियो कंहिंजी टोपी किरी हेॾे होॾे थी विया थोरे वक़्त खां बाद वरी ॿियो हमिलो थियो उन में बि सरकार ईअं फरमायो आहे हिनखे मुंतशर करे ॿियो को न आयो अली अकेलो आयो अली वञ ख़ुदा जे हवाले आहे अली इहो ख़्यालु कोन्हे को त हिकु तलवार मुंहिंजे हथ में आहे हेॾो 500 तलवारियूं आहिनि हीअ तलवार छा कंदी पर अली खे नबी जे दुआ ते भरोसो उमेद आहे जंहिं दुनिया में मुंहिंजे दिलबर खे सुञातो त उनखे क़याम जे ॾियारे मुंहिंजो नबी उनखे सुञाणे पंहिंजे आहोश ऐं भाप वरी हुकुम थियो आहे अली जो साॻो नारो बुलंद थियो आहे बेशकर में इंतिशार पैदा थी वियो थोरे अरसे खां बाद अली नबी जे भरिसां ते बीठो आहे त हज़ूर अलैहि सलातु वसलाम पंहिंजी अंगुली उमार खे ॾिघो करे हीअं इशारो करे थो अली ॾे इनहु मिन्नी इनहु मिन्नी व अना मिन्हु हे अली मां मोहम्मद मंझो आहे मां मोहम्मद न अली मंझो इहा ई मुहबत इहा ई निस्बत इहो प्यार त मुहबत ना चीज़ खे चीज़ कंदी आहे मुहबत उन मक़ाम ते पहुचाए जिते जो पहुची नथो सघे हिन आजिस तव्हांजे साम्हूं हिकु आयत कलाम पाक
इन्हीं आए जो नाज़ुल थल एक असहाबी जे शान में आए जंहिंजो नालो आहे सैयदना सोबान रज़ी अल्लाह ताला अन्हु तमामु महबूबनि जो आशिक़ु हो पल साईं खां परे न वेंदो हो हिकु वक़्तु सोबान जे दिलि ते परेशानी अचे वेठी त इहो सोबान हिकु पल तो नबी खां परे थी न सघे थो क़यामत जे ॾिहाड़े सदिके नबीअ जे जन्नत मिलंदी पर मुंहिंजो साईं त आला मक़ाम ते हूंदो तुंहिंजो उते पचम न थींदो अॼु तुंहिंजी हीअ हालत आहे हिकु पल नबी खां परे कोन थो थिए एॾो वसी मक़ाम एॾी मंज़िल परे एॾो साईं जो मक़ाम रहा जो परे उते तूं कीअं पहुची सघंदे तमामु ई ॾुख में ग़मगीन थी परेशान थी कमज़ोर थी हज़ूर जी ख़िदमत में हाज़िर थियो आहे हज़ूर सुञातो त सुभाल खे परेशानी आहे जंहिंजो मुंहुं जेको आहे उन ग़म में मायूस थी वियो आहे पाण पुछनि था सुभाल तूं कहिड़ी परेशानी में आहे तोखे छा ॾुखु पहुतो आहे ईअं एतिरो छो मायूस आहे मुंहिंजा साईं हक़ीक़त हीअ आहे त हिकु पल तव्हां खां परे मां कोन सां छॾियो आख़िरत जे ॾियारे जनत तव्हां सदिके मिलंदी तव्हां त आला मक़ाम ते हूंदव उते मुंहिंजो पचन कोन थींदो पोइ तव्हां खां सवाइ जनत मुंहिंजी कहिड़े कम जी बसि हिन जो अर्ज़ु करण वही क़ुरान खणी आयो आहे अलाह पाक फ़ैसिलो करे छॾियो हीउ बि वाइदो रुगो सोबान लाइ न आहे आम आशिकनि लाइ आहे जिन जे सीने में इश्क नबी आहे इहे इन वादे में शामिल आहिनि जंहिंजे सीन में मोहबत नबी आहे इन वाइदे में शामिल आहिनि अलाह पाक तव्हांखे बि इन वाइदे में शामिल करे छॾियो क़ुरान रसूल जंहिं अलाह ऐं अलाह जे रसूल जी ताबेदारी कई फर्मा बरदारी कई उनजो फरमान क़बूल करे उनजो साबित रहिया اولائك الذين انعم الله قام جڏهاري آخر جڏهاري جيڪو نفسي نفسي جو مقام هوندو اڙي جڏهاري انن جو ساٿ هوندو انن جو ساٿ هوندو جن مٿا الله جو فضل آهي त ज़ात ते न आहे दुनिया ते न आहे माल ते न आहे मिल्क ते न आहे इहा दुआ करो त ईमान कामल ते ख़ात्मो थिए क़यामत जे हाणे असांजे मथां साथ इन साल चओ आमीन आमीन اولائك الذين انعم الله जिन मथां अलाह जो फज़ल आहे हर नेक मथां फज़ल आहे पर सरकार ते जेको फज़ल अलाह पाक कयो आहे उहो अलम नशर बिल्कुलु आहे मुंहिंजा हबीब जो इल्मु तोखे न हुयो जा ॼाण तोखे न ई असां ॼाणाए छॾियो हाणे को बि ॿुधाए त नबी जे इल्म में कहिड़ी शइ न आहे नबी जे इल्म में कहिड़ी शइ न आहे या को इल्मु न आहे न तसरा त अर्श माला अथई सारी कायनात में सारे जहान में अलाह पाक पंहिंजे प्यारे हबीब खे ज़रे ज़रे जो इल्मु अता ख़ुदा जा प्यारा नबी केतिरा थी गुज़रिया
उनके अल्लाह पाक यो इल्म अता कियो जदे ईसा अलैहि सलाम जी विलादत थी आ बीबी साईं अकेली आ वण जे हेठ बैठी आ बचरो जायो और परेशान थी त हाणे मां काॾे वञा मां त शादी शुदा न आहियां रब जी ज़ात क़ुदरत सां मूंखे फ़र्ज़ अदा कयो आहे छा पंहिंजे क़ौम जे मुंहुं खणी वञा छा चवां मजबूर थी क़ौम में आई घर माण्हू अचे मिलिया पोइ काॾां मलामत करे पोइ काॾां मलामत करे हुकुम थियो बीबी इशारो कर पुट ॾे इशारो थो ले इशारो कई पुट तूं ॻाल्हाए जॾहिं बीबी साण इहे अल्फाज़ फरमाया त क़ौम कावड़ी त हे पुट कीअं ॻाल्हाईंदो न हुजायो आहे तूं जवाबु ॾे उहो मासूम बचरो घंटे जो जावल बचरो अमां जे हंज में आयल बचरो ॻाल्हाए थो पियो काल इनी अब्दुल्लाह मां अलाह न आहियां अलाह जो बंदो आहियां आका ने अल किताब वजालनी नबिया अल्लाह पाक मूंखे इंजील किताब अता कयो आहे सिर ते अल्लाह पाक नबूअ जो ताज रखियो आहे ही अलाह जो फज़ल आहे ही अलाह जो करम आहे त ईअं केतिरनि ॿारनि ॻाल्हायो आहे हाणे अन करीब ख़बर पवंदी उहो छोकिरो असां खणी आया की सॼे पासे में निड़ जे मथां लिखियलु अलाह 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 ही मालिक जो करम आहे हीअ बि का निशानी आहे अन करीब ज़ाहिर थींदी दुआ कयो त अलाह पाक असांजे सुञाणप खे उहा अखि ॾे जो असां इन खे सुञाणे सही तरह पिया आमीन सैयदना सोबा हिन सरकार जी ख़िदमत में परेशान थी आयो पाण पुछूं त कहिड़ी गलती आहे कहिड़ी परेशानी आहे एॾो मायूस थो थियो आहे मुंहिंजा सही हक़ीक़त हीअ आहे हिकु झटि तव्हां खां परे नथो वञा हेॾो सारो ॾियारो वसी को काॾे हूंदो यो मरो कंहिंजो न हूंदो हर हिक ॿिए खां बेदार हूंदो अहिड़े मैदान में मां किथे हूंदुसि मुंहिंजा हबीब तव्हां त आला मक़ाम ते हूंदव जनत मिलंदी तव्हां मुहाबत जनत मिलंदी पर उहा जनत कहिड़े कम जी आहे जंहिं जनत में दीदार हिन जो अर्ज़ु करणु क़ुरान नाज़िल आहे अलाह रसूल जंहिं अलाह ऐं अलाह रसूल जी ताबेदारी कई मुंहिंजे फरमान खे सचो सम्झी उन खे सीने में लाथो कम जे हरे उन्हनि जी रिफ़ाक़त उन्हनि जो साथ उन सां हूंदो जिन मथां अलाह जो फज़ल आहे फ़क़ीर मूंखे ॿुधायो त हिन फज़ल जो बयान अलाह पाक क़ुरान पाक में प्यारे हबीब लाइ खोले खोले बयानु कयो आहे मुंहिंजा हबीब जेका ॼाण तोखे न असां ॼाणाए छॾियोसीं तुंहिंजे मथां मां अलाह जो अज़ीम फज़ल आहे नबी करीम जे मथां ख़ुदा जो अज़ीम फज़ल आहे इहा ई ज़ात हूंदी ज़बानूं बंदि हूंदियूं जे गुफ़्तगो हूंदो पंहिंजे लाइ दर्द वारी दा हूंदी मगर सरकार अलाह उम्मती तो असां गुनाहगारनि खे यादि करे ख़ुदा कर ख़ुदा मुंहिंजा मौला मुंहिंजी उम्मत हिन आयत जे नाज़िल थियण खां बाद में जेको मुंहिंजे सरकार कसम खणी वाइदो कयो आहे करीब रब तोखे ॾींदो एतिरो त तूं राज़ी रहंदे उथी बीठो आहे मुंहिंजो साईं फरमायो अल्लाह मां मोहम्मद खे अलाह जो कसम आहे जे हिकिड़ो उमती मुंहिंजो जहन में रहिजी वियो त मां राज़ी न रहंदुमि
کہ سبحان اللہ، کہو میرا نبی، ہمارا نبی، یہاں کا نبی، آخرت کا نبی، مبارک تو کھیا تو خوش قسمتاں، وہ نبی تو کھے اللہ پاک تا کہ وا تجے مقام میں تو اسا جلا اسا جی اما ابو نہ گلائندا جو خدا گھر تو کندو تے مدینے جو مور کو مسلمان ان ذات کو نہ بھل جو ان ذات کو پرے نہ تھی ان ذات سان پیار رکھو خدا ایک خدا واحد خدا احد او لا شریک بے مثل بے مثال کیرا خدا سا نبی کے شریک کرے تو یہ سب بیان اللہ کے کرم جو اللہ جو کرم اللہ جو فضل اللہ جی عطا ہے یہ سارا بیان مستوج علم جو اللہ پاک عطا کا سب خدا جی عطا ہے جو خدا جی عطا ہے شرک نہ ہے توحید ہی توحید اللہ تعالیٰ پیارے حبیب کے فرمایا تو وکان فضل اللہ علیک عظیما تجھے متھا مجھے عظیم فضل آئے تو قیامت میں نبی جو ساتھ ہوں دو تو قیامت میں جن متھا اللہ جو فضل تو جو ہتھ ہوں دو انہیں جی پاک دامن ہوں دو مبارک تو کھے آئے خوش نصیبا قیامت جے دہاڑے تو جو حشر کیسا ہوندو اولائک الذین انعم اللہ علیہم من النبیین انبیاء علیہ السلام جی صحبت از آدم تا پیارے حبیب تائیں جے کے پیغمبر تھی گزریا انہن جی صحبت انہن جی محبت انہن جو ساتھ یاد رکھو انہن دے متا جے کو خدا جو فضل انہن دی پاک نظر بن نبین و صدیقین امت جا صدیق و شہداء امت جا شہید و صالحین امت جا صلیح بانا صالح بانا انہن جو ساتھ ہوں دو تہاں جو ہتھ ہوں دو انہن دی پاک دامن ہوں دی سبحان اللہ کہ دن کرم آتا و حسن اولائک رفیقا سونا سمتی مالک عطا کان اُدے تو جا سمتی کیر ہوندا پیغمبر ہوندا امت جا صدیق ہوندا امت جا شہید ہوندا امت جا صلیح صالح بہنا ہوندا سبحان اللہ تو پارن اساں پارن گناہگارن جو ہتھ ہوندو انہن پاکن جی پاک دامن مسلمان جڑے فرمان سرکار جو کرن تے پہنچے مانجی خواہش پہ عقل تسلیم کرے نہ کرے یہ ایمان جی دولت سینے میں آئے یا فرمان میں سچو آئے یہ ایمان جی دولت میں گڑبڑ آئے تو پانچ قسمت کے دوست جو دکھا کمر جو باشن دعا کئی مسئلے تھے ان کے ماں ہدا جا کرما چی ٹکڑو گال آیا بدلان بھی پہ تھے ٹھکر مجھے ماتا بجے پیو شاہ صاحب جو موکل شاہ صاحب جو پیارو درگاہ تے کھو ویندر ہدا تے کیا انہی ہدا جو کرے ان درگاہ کے بسارے ہو یہ حالت آئے دوستو بھلی تاں بسارے ہو امید ہم کہ یار نہ بسارے بھلی کو چھڑی چھڑی یار نہ چھڑی امیدہ سادی پیری میں امیدہ گناہ گار ہوں بے گار ہوں پر لڑانی پیری جی آئے ہوں تو جگو قیامت میں نہیں سار کر سکتا اللہ پاک انہی بندے کے ہدایت کرے آمین چو نسبت وارو ہو شیطان ویڑ ہی ہو ان کے باہر پہنچی ہو انہی لائے ساتھی سے کہ تو ہم جو ارادو تو سائی جن کرے میں کہا کہ جا کلمہ نہ چاہ رہے دوستو یہ حکر ہوئی ہو سوا بھی آ چند مجھے کہا ہمیں تموں کن ہیں لالت کان ہے کہا پنجر پہ آنے اللہ جے فضل و کرم سا اترو تو خدا کھارائے تو ماں کنہ گار خدا حیران ہے ماں گناہ گار خود حیران ہاں یا مہربانی مالک سے کہیا یہ سب نبی کریم جے تو پھیلے مصطفیٰ جی محبت جے تو پھیلے اے اوہ درہ جے
جو خالی ویندو تو بھجی موٹ دے خالی کو نہ موٹ دو اے رحمت جو در را کرم جو در را اڑے فقیر حاج غلام رسول سامو علم جو پورا پورا کو تھے مبارک دس دل خوش تھیا کئی سال مسان یہاں نے بشیر مند ہلے تو ان موقع میں کرے یہ فقیر گڈ ہو جو ہو چھا وقت گزرو پر انہی وقت ہے اجو وقت میں وڈو فرق ہوا وہ وقت انا سچائی جو وقت ہو محبت جو وقت ہو پیار جو وقت ہو مٹھاس آئے ایک بے سان مدد ہی ان جو پیارو بھا ان جو پیارو بھا مطلبات نفاق نہ ہو ڈیڑھ دل میں نہ ہو دلیوں سچو ہو ایک بے سان پیار ہی پیار ہو دعا کو اللہ پاک نفاق کا ہر مسلمان کے بچائے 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 اساں دے دل میں وہ روحانیت دی پھوک پھوک جی ونے جو اساں دے دل حق ہے سچ شاد آباد دعا کرو جمعے جو جہالو ایک نیکی اجو کے دی ہمیں خدا تو کے نصیب کندو تا اعمال نامے میں 10,000 نیکی اڑی تو لکھی ویندی اجو کے دی ہتے ایک نیکی کرن انہیں جو عوض اجو کے دی ہیں جے کرے 10,000 نیکی تو کے بھی ہنے سوچ گھر کا نکتو ہاں تو جو قدم قدم نیکی میں آ بک بک نیکی میں آ عجب نیکی میں آ ہتے ویہاں نیکی میں آ قرآن بدھن نیکی میں آ قرآن پہن نیکی میں آ صلات بدھن نیکی میں آ صلات پہن نیکی میں آ نیکی نیکی آئے ہنے گل تک کہتری مہربانی مالک تو یہ سب نبی کریم دے محابے یہ امت بھاگ واری ہے یہ امت شان واری ہے یہ امت عزت واری ہے عظمت واری ہے بے شک بہ بھی خدا جا پیرا پانا اگر امت میں تھی گزرا ان امت دے شان اعلی بالا رب کریم تہاں جو حال جو قبول فرمائے ان گناہگار کے بھی دعا میں یاد کیا زندگی دے بھروسہ کون ہے کون قبر سڑے رہی ہے موت متھے جے مٹھان بیٹھو آگاہ اپنے موت سے آگاہ اپنے موت سے کوئی بشر نہیں سامان سو برس کا پل کی خبر نہیں سون ورن جو گھر میں سامان میں رکھی پل جو یار پتو کنے کو انہی اللہ وکر اوہو ویہار سودو اوہو خرید کر اوہو اپار پر یار سا کر کیونکہ سکرات میں کم مچے قبر میں کم مچے کیا مچ لیا اج کرے پچو اجے کے واپار درم واپار آ ہے ہی کوئی کو اجے کو واپار وہ ہوا جو ہک نیکی جمے دے دارے جے کو کندو تا اعمال نامے میں انہی کے 10,000 نیکو کام جے ہے میں جو انے گھر کھانے تو آ کنا قدم بھر ہے سوچ کری مہربانی ہے ان پندھن کے لسارو ہتے ہو جو یا کہ بے پاسے ہو جو یہ مسجد ہو جے ابھی ہو جے مسلمانوں جے کہ حق حق اللہ جان اللہ جے حبیب جان حبیب متا جے حق نازل تھا امت تے مجھے سائیں یہ آواز پہنچایا ان کے چمڑی اٹھو دا نفس امارو فلاں جی کوشش کرے تو فلاں جی کوشش تو کرے پیو چنگا چنگا مانو ایندڑ ویندڑ صحبت قدر چمڑے متے کے پاتندڑ اج اوے تھی پیا تو کو گناہ ہر جی ہر گناہ یہ ہے بڑی صحبت جگہ اساں کے حق کو پڑے کرے تھی بڑی صحبت کو پان کے بچایو اج ایک صحبت میں کو مزو کو نے نیکر دی صحبت سالن جی صحبت چکن جی صحبت عالم جی صحبت کیو تاں لے فائدہ ہی فائدہ ہے ہاں دل دی حضور سا ہتھلا مچھے کھڑی اللہ میں امید رکھی دعا کرو امید تہاں جی دعا خدا قبول کرے ربنا وتقبل منا انك انت السميع العليم وتب علينا انك انت التواب الرحيم اللهم اغفر لي اللهم اغفر لي وارحمني وتب علي انك انت التواب الرحيم اللهم يا مقلب القلوب ثبت قلبي على دينك اللهم اغفر لنا قبل
الموت اللهم اغفر لنا قبل الموت ورحمنا عند الموت ورحمنا عند الموت ولا تعذبنا بعد الموت ولا تعذبنا بعد الموت